सदा रहल छियै। जय हो। आ आ होले होले हो ए हो जोगी जी ए हो बाजो होले होले ए हो जोगी जी ए अकले होले होले हो जोगी माता हाथ भी चालो रे आओ खोसो ए सुर में धा रहे हो। ए खुशी माना सा दान हो जोगी जी आगे खुश आहो खुशी माना सा दान हो देवा। अब खुशी मन सदा हो जोगी माता झुका आरई सा। की भेला गे? गे ननकी। आगे। आगे ने कोनो पूर्वा पछिया बयार बहले जोगी महात्मा के भिक्षा दे रहिए कने उड़ गेले गे। ए गे, के ललको जानै छी? के? तोरे इंटर वाली? इंटर भी जे छौ। हे गे। तोरे के? पुतोह गे, पुतोह। पुतोह, हाँ। हे गे, तोरा मुंह में कनिको लाज नहीं लागे छौ हे गे घटिया? हमर पुतोह कहियो आज तक दुआर के आँख नहीं देखलकै। ए गे, रे कने? जिया ने? आव लका भेला। आब की भेला गे? ताक। मुँह मच्छर। कनिया है ए कनिया। हाँ माजी। कनिया, 12 बरस पर कहियो ये सड़क देख हम जेबे एबे, आई टोला पड़ोसा के लोग सब आय माय दाय सब हमरा बोले ले नहीं देते, उल्हन उपराग से भर देते। आय जोगी महात्मा के भिक्षा दे रहिए, तोरा कनिको मुंह में लाज नहीं लागल कनिया कि भिक्षा ला लेला? माजी, अपने जानै रहिए क्यों के छियै माजी। जोगी महात्मा के छियै? उ तऽ जोगी महात्मा छियै हे, नहीं जानबे तब। माजी यो, जय बेटा के 9 महीना गर्भ में रखलिए, 10वां मास जनम दिलिए, वाह बेटा या के छी हमर स्वामी। आ आगे मग में गया धोचिया, 12 बरस अचरा तर में छपा के रख लियो, कहियो ने दुआर दरवाजा के आँख देखा दिलियो। आई जोगी महात्मा के देख के हम कहै छी हमर स्वामी छियै। हमर बेटा रहतियै, जै बेटा के जन्म दिलियै, तेल फूले लगलियै, आ ओहि बेटा के हम नहीं पहचानबै आ तू आइ पहचान गेलियै? आबै छै जोगी महात्मा। हमर बेटा एने आबा कनिया है एने आबा कहे छिया ई सौतिन के बेटी आई घर का मार के राखि देते। ए गे मर जेतो गे। मारबा ना मर जेते तो मर जेते। हे गे एडवर। मरते तो मरते और खा आइ धोच बेटी ई जहिया से ई घर में आयल ये वहिया से उड़ी बिड़ी लगा के छोड़ हे देलक। गे हे गे खा ले। ऐ मारबो छोरा जल्दी सिना उठ जल्दी उठ। जोगी महात्मा छियै जोगी महात्मा रमता जोगी बहता पानी है छै कहियो जोगी महात्मा पर न आई सौतिन के बेटी तरह हम मारते मारते पचका देबो। हे गे ना मारी गे। किया तोरा बड़ माया लाग छै छोरा। मर जेतो त खा लू। मर जेतै तऽ हमर दोसर पुतहु के आला बहाना बहाना करै छी आ बहाना करै छी बहाना करै छी किया माँ जी हालो अरे जोगिया के संगवा न सासू गोरखपुरा है चलिए है जईबा जईबा सासू गोरखपुरा ना हे गे हे गे हे गे हे गे बुढ़िया हे गे बुढ़िया साला बहुत दूर हो चुकल। ई पागल भए गेलै ई गे जोगिया के देख के गे झोचिया मानवा गे बहू रहिए गे जगत केना केना करै छै। जोगी महात्मा छियै कहै छियौ जोगी महात्मा छियै मारि के पचका देबौ। ए हे कन्या मार खाय के मन अइला यार। कहै छियै जोगी महात्मा दस दुआरी है छै रुक जा पागल भए गेलै या। हे गे कहै छियै ओ जोगी महात्मा अपन जे बेटा हमर आबि रहल छै। पहले एने सुन ना। हे गे ओकर दिमाग में कुछो गठिया देलको लागै छौ। ई पागल भए गेलै पागल। अरे सासू जी अब नहीं रहा तोहार घर में गोरखपुर जइबई है सासू जी। गोरखपुर जेबा। एना हो कनिया गोरखपुर जेबा बेटा हमर एतै कोन जवाब देबै। जोगी महात्मा छियै दस दुआरी है छै आइ एहि दुआर काल्हि ओहि दुआर परसू ओहि दुआर सीताराम सीताराम जपने पुरे छै भीख मांगे छै कोई जोगी महात्मा के संग बेटा हमर आबि रहल छै ओहि सड़क दऽ के। माँ जी अहाँके बेटा हमर स्वामी छियै माँ जी। आगे मैं कहै छियै तोरा कि जाय बेटा के हम जन्म देबै हम नहि चिन्हबै आ तू चिन्है छह। हाँ माँ जी। आइ केना चिन्है छह? केना ओकरा चिन्है छह? पूछियो माँ जी मामा भाग में लहसुन यो कि नहीं है। आय है जोगी तोरा बामा भाग में लहसुन छा। हे माता जी माता जी अच्छा एक गप कहू। अगर कहूँ जगह हथियार लग जाइए उ कट जाइए तो लहसुन की दाग है कि कटल के दाग रहैया? उ त कटल के दाग रही छे। लहसुन के दाग नहीं छे माता जी। तोरे नहीं छला। ए कनिया हमरा तू भुलियाबै छा, ओकरा लहसुन के दाग नहीं छौ। जोगी महात्मा छियै, असली जोगी छियै। माँ जियो एगो बात करबा की एना बोल अहेंटा हमर बात राखै छियै माँ जी। केना नहीं राखबै? एगो पुतहु एगो सास। माँ जी कहियो को ओकरे जे बात राखे। किया तोर बात नहीं राखै छियै? कह ना। 5 मिनट के समय देबा। आगे माग माय देखै छी। 5 मिनट के समय तोरा देबा। हमरा सामना में जोगी महात्मा का लटकै छा पटकै छा। आ 5 मिनट के समय लै छौ। हाँ तोरा फुसलाबै छौ। हमरा ठीके कहै छा बौआ, हमरा भुलिया रहल छै। ए कन्या तू हमरा सामना में जोगी महात्मा से एते लटक फटक करै छा। आजू जदी हे दुलैन 5 मिनट के तोरा मौका देबा त पकिल पार पार। कौन ठेकान छै? हम 5 मिनट के फुर्सत नहीं देबा। नहीं माँ जी नहीं भागवत माँ जी। तब पहचान करा देबा। हाँ कि तोर स्वामी हमर बेटा छियै। हाँ माँ जी। 5 मिनट में हाँ। भागबा नहीं ना? ना। हाँ ना। ठीके छै, तोरा 5 मिनट के मोहलत देलियै। ठीके छै, जाओ। जा छियै नहीं ने भागबा। जाओ नहीं भागबे। ओ बेचारे बेचारी पर पुरुष पर प्रिया का हाथ उठाने से गुनाह है ये बेचारी। क्या तू एना करे छे बेचारी? तोर सामने और कोई सा जोगी बाबा ओना अलग से बात करो ना। अहाँ जोगी छियै? हाँ असली जोगी छियै हम। जोगी बाबा हाँ बेचारी। आज जो यहाँ असली जोगी छियै। अच्छा। ए भरल सभा में एक निर्गुण सुना दियो। अच्छा। तभे बुझबै कि हम यहाँ असली जोगी छी। सास पुतोह दोनों एक के साँच के गढ़ल छ ना। ओ में एक पैर पर खड़ा भए के। ठीके छै, हम सुनाबै छी, तू तैयार भए जा। जो पैर गिर जेतो तब तू सोची हो। ठीके छै। हेलो सुर आ राधा ना ओकरे। ए